ख़द्द ख़र्रा, ख़ेद्दे गे संका बरचका एंग्है होरमारिन, एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। एका दव ले चाला आयो इन्ना अपन कत्थन तेंगा हेलरा कि हे बेटी, एवंदा उल्ला नीम भटकना नीम डहरे नू रओर, अक्कु तो इजोत नंजा चाला आयो, धर्मेस बेटा चारो कोड़ा नू कागरा लेके रअदस, दव ले चाल चिच्चा, चाला आयो बआली, हपा मुने धरती नू केरका रहचकम, अउला चाला आयो बाचा कि बेटा उपास झोंकय, धरम बछरा रअदम, तीन गो भाई बहिन मिलकर की केरकम और उपास झोंकचकम की बरचकम। हापामुनी धरती एका उल्ला बिंगी धरम बहिन ती उपास हने तोड़रआ लगिया, आ उल्ला केरकम हापामुनी धरती नू। चाला आयो चिच्चा की हापामुनी धरती ती नीम किर्रोर की एकसन काओर बेटा, आयो धर्मेस गही शक्ति महान रई, इवंदा निमन एन एख नंजन, इवंदा निमन सहेड़ा नंजन, और इन्ना नीन एका लेखा मा ननोन उपास बदी, इन्ना उपास एका लेखा झोंकना मनो, बाचा और होरमर गही नामेन तेंगा हेलरा चाला आयो। कि हे बेटी चितरंजन, धरम गुरुस निंग्है मुड़मा धरती ती बरओस, और निंग्है उपास तोड़ोस, और निंग्है धरम